अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू नहमदुहु नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दत मिन लिसानी यफ़क़हू क़ौली अल्लाहुम्मा रब्बि ज़िदनी इल्मा। आज वनो तोहे छींकने के आदाब, यानी यमिस इंसानस छींक आसि यिवान, पोंद आसस यिवान, अत मुतल्लक़ करन बयान नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यमि सात अकिस इंसानस पोंद आसि यिवान सु परिन अमि सातन अल्हम्दुलिल्लाह। क्या परि? अल्हम्दुलिल्लाह। यमि सात अमिस पोंद आसि यिवान यह क्या परि अल्हम्दुलिल्लाह, यानी अमिस गई आसानी गो अमिस हवा खारिश। अगर यह हवा अमिस बंद गया अमिस मरन खतर, अत इवस अमिस परुन अल्हम्दु, क्या परुन अल्हम्दुलिल्लाह। अल्हम्दुलिल्लाह यमि सात यह अल्हम्दुलिल्लाह परि, फरमावन नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युस अतत आसि अमिस, युस बोजन वोल आसि, युस मुसलमान अमिस बोजन वोल आसि अतत, अमिस पे वाजिब सपदान यह परिन यरहमुकल्लाह। क्या परि? यरहमुकल्लाह। अल्लाह ताला करने ऐ पे रहम, या अल्लाह ताला रूजन ऐ पे रहम करान। अल्लाहु अकबर। कितकन हेचन हजरत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह दुआ, यानी अमिक आदाब कितकन हेचन। फरमत वन अमिस यरहमुकल्लाह, अल्लाह ताला करिन ऐ पे रहम, अल्लाह ताला कोर रहम। तिकाज युस यह छींक ऐ आई यह गई बा आसानी पठन अदा। अगर यह हवा ऐ खारिज गयो नी कहीं, यह रोजो दिमागस मज मुमकिन च मरन खतर, रग फटन खतर, तवे पुरुष यरहमुकल्लाह, यानी अम दुत अमिस दुआ गस अल्लाह ताला करने रहम, गस अल्लाह ताला करने रहम। वह कोर अमिस अमिस दुआ, यमिस पोंद आय अमि कोर अमिस दुआ, अमिस पोंद इन वलिस अमिस करुन दुआ, ये अमिस वन यरहमुकल्लाह, यह वन यहदीकुमुल्लाह। क्या वनिस? यहदीकुमुल्लाह। अल्लाह ताला करने सेति हिदायत, अल्लाह ताला करने सेति हिदायत। व युस्लिहु बालकुम, बी करिन चानि अमल उस्तवार, बी करिन चानि अमल उस्तवार। वुचु क्या अत मज वारिया चीज वुचो अत मज अत हदीसस मज इमाम बुखारी अतर अल्लाहु मरकदान हदीस मुबारक ओनमुत। बेच अमिस पोंद अमिस पोंद इन वलिस अमिस पज रुमाल थवन, क्या अमिस यह आब गसान खरिश, यह माद खरिश गसान, अमि सन पन पलव ती कुछ सात भरिथ, या बाकी अतत आसन मुसलमान या कह शख्स आसि, मुस्लिम आसन या गैर मुस्लिम, यानी तमिस वात अमि तकलीफ के सह गि थवन क्या रुमाल थवन। यह आदाबन मज आमुत, क्या मज आमुत? आदाबन मज। नंबर 1। नंबर 2 अत मज यानी अल्लाह ताला सिंद तारीफ यह कर, दोनवे बंद कर अल्लाह ताला सिंद तारीफ, दपान अल्हम्दुलिल्लाह, यह वन यरहमुकल्लाह, और यह वन वापस यहदीकुमुल्लाह, अल्लाह ताला करने ऐ हिदायत, बी करिन चानि अमल उस्तवार। रब्बुल आलमीनस मगो ऐ कायनात के रब्बा अस दि अत हदीसस पे पकनुक तौफीक, ऐ कायनात के रब्बा अस दि अत हदीसस पे क्या पकनुक तौफीक, और तमाम उम्मत मुस्लिमस दि अत हदीसस पे पकनुक तौफीक। व आखिरु दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।